सब्सक्राइब बटन पर टच करें और बेल आइकन को भी दबा दें। मिक्स बाय रिबल स्टूडियो अलोनी गरबा। बेरी बेरी फोनवा मत करो, बेरी बेरी फोनवा मत करो, संगे सुतल बिया माई जागल बाटे बड़का भाई कैसे मिले आई, जागल बाटे बड़का भाई कैसे मिले आई, जागल बाटे बड़का भाई कैसे मिले आई, कैसे मिले आई, जागल बाटे बड़का भाई। प्यार में हमारा भइल बार पागल, सुते न देव का बारो तू जागल, प्यार में हमारा भइल बार पागल, सुते न देव का बारो तू जागल, राती में बात न करब ये बबुआ हमारा के देव पिटावाई, जागल बाटे बड़का भाई कैसे मिले आई, जागल बाटे बड़का भाई कैसे मिले आई, कैसे मिले आई, कैसे मिले आई, जागल बाटे बड़का भाई कैसे मिले आई। अरविंद केला तू जइब धराई, अभिजीत सोनुआ जदि जान जाई, अरविंद केला तू जइब धराई, अभिजीत सोनुआ जदि जान जाई, राजेश रोशन बानी मजबूर हो तुहरा के कैसे बताई, जागल बटे बड़का भाई कैसे मिले आई, जागल बटे बड़का भाई कैसे मिले आई। बेरी बेरी फोनवा मत करो, बेरी बेरी फोनवा मत करो, संगे सुतल बिया माई जागल बटे बड़का भाई कैसे मिले आई, जागल बटे